प्रेमी सज्जनों, फौजी का तो फटकारा ही अलग हुवे। एक गांव में एक फौजी साहब रिटायरमेंट लेर आयगा, अर बड़का की जमीन कोनी आंगली बसबा जती, बीके मायने झूपो बांध राख्यो। अब बा घरआली मन में विचार करो रे बेरी, अता दिन तो ड्यूटी पर हो अर अब आयगो रिटायरमेंट लेर, बे फौज आला कानून घणा छांटे लागो। अरे ओ ठालो रियोड़ो काम को कोनी, ईने तो कोई न कोई धंधे लगावां। म्हे बरस को गांव का ले ले हळ अर खेतां के मांय हळ बाबा गया। फौजी के घरआली बोली, जी आपणे ही हळ बाओ। फौजी बोल्यो, आपणे जमीन तो कोनी, बाऊं कठे? जब घरआली का मुंडा मूं निकळ गई, बोले, मेरे बाऊं मुसाणा में बा पण बा। फौजी के फट आई दिमाग में, बोले, बड़का की जमीन ही तो कोनी, पण बड़का का मुसाण तो पड़्या ही है। राशन कार्ड बणेड़ो ई गांव में आपणो। गांव का ऑब्जेक्शन करसी तो पांती करवा ले जा, चाहे 4-5 क्यारी पांती हो, पण पांती जरूर आसी। 3 बीघा का मुसाण है। पाड़ोस्यां को हळ मांग्यो, पाड़ोस्यां का नारा मांग्या, ले जार मुसाणा में हळ टेक दियो। प्रेमी सज्जनों, दो चार उमरा काढ़्या, बे भूतां के लागी चौकी माथा में, बे निकळ्या बारे, रे बेटी का बाप, आज ताणी बकरी बांधबा ने खूंटी कोनी रोपी अठे कोई। अर तू हळ बावे? बो फौजी बोल्यो, अत्ता दिन ड्यूटी पर हो मैं, ऐसे आयो रिटायरमेंट लेर, म्हारे जमीन कोनी, मैं बास्यूं। जणा बे भूत मन में विचार कर्यो, चार उमरा काढ़्या है, 40 भूतां का माथा फोड़ गेर्या। जे सगळां के सिटोळा दे देसी तो कांई हुसी भाई। बे हाथ जोड़ बोल्यो, फौजी साहब, थांके कतोक बाजरो निपज जाई अठे, बा बताओ थे तो। जणा फौजी बोल्यो, क्यों? बोले, म्हे थाने दे द्यां यहीं, थे तो बताओ कतो निपज जाई। अब ठा फौजी ने कोनी के 3 बीघा में कतोक निपज्या करे, तो गोलियां बाई, किसे दिन बाजरो बायो। बो फौजी बोल्यो, देखो बियां तो गांव बस्यो जद की या जगह असूधी पड़ी है, कोई प्रमाण नहीं है, कतोक निपज्या, कोरो ही कैल्शियम है, पण 100 मण तो थे मान र ई चालो। अब ठा भूतां ने कोनी के 3 बीघा में 100 मण कोनी हुया करे, अत्तो ठा होतो जणा तो भूत क्यों बणा, बैकुंठा में बास ही होता। बोल्यो, फौजी साहब, खड़ा कड़े लाग जणा थांको घरां बैठ्या पूग जायलो, पण थे हळ ने इंच आगे मत सरकाज्यो। फौजी के विश्वास बहुत हुवे। बोल्यो, ठीक है, लावणी का लागे ने, ढूचणी का लागे ने, थ्रेसर का लागे ने, कां का ई कोनी लागे, मेह बरसो मत बरसो, माड़ा 100 मण में दावो कोनी अने? बोले, ना कोनी साहब, चोर चोर लेणो पड़े पाकिस्तान हूं, पण थाने तो देस्यां, अठे काळ पड़ जाए तो ही। फौजी ले हळ अर घरां आयगो। आ तो आपकी घरआली ने कहवे के संसार में आज ताणी कोई हाळी जलम्यो कोनी आणको के हळ बार आतो ही घरां बता दे के कत्तो निपजेलो। घरआली ने तो ठा हो, तू बता सके। भुगतभोगी ही बापड़ी। बोल्यो, कत्तो निपजसी बताओ। जणा फौजी साहब कहे, आपणे बाजरो व्हेलो 100 मण, पण कुतर को छायलो ही कोनी व्हेलो। हुंकारो तो बाजरा बाजरा को भराए, कुतर की तो बात ही कोनी। बळ बिना बुध बापड़ी वे। फौजी के घरआली ने जियां ही बा 100 मण बाजरा की आस बंधी ने, जणा कहवे एक भैंस राख्या करती बा। और प्रेमी सज्जनों, बांके घरां एक मोट बिलाव हिलेड़ो हो, अर ऊपरों ऊपरों दही दूध सगळो खा जातो और घी की आंगली मंडती कोनी, बा बीसूं परेशान हो री गाडी। फौजी साहब सूं बोली, फौजी साहब, आ लूखी रोटी कोनी बाया करे बाजरा की, ईमें ताती ताती में दो मिरिया घी का घले जणा बैरण गळे उतरे। तो आपणे बो मोट बिलाव हिल रे, ऊपरों ऊपरों दही दूध सगळो खा जाए। आज बीं मोट बिलाव ने मारां, ताकि तड़का हूं घी भेळो करबो चालू करां, फेर तकड़ो बाजरो आसी जणा ले लेर खास्यां। फौजी साहब आधी हिंदी अर आधी मारवाड़ी को दियो फटकारो। बोले, क्यों नहीं, आज हो जाते हैं डोली के पास खड़े, आने दो उस मोट बिलाव को। हिंदी को और अंग्रेजी को बैटल तो एक रे ज्यादा। अब जका झूपा के एक मोखो राखेड़ो, हवा बाई खातर, बठी ऊं बो मोट बिलाव आतो। फौजी अर फौजी के घरआली दोन्यूं हाथ में तो ले ली लाठी, बीं मोट बिलाव ने उडीके। अठीने प्रेमी सज्जनों, मुसाणा के मांय बो भूतां को बादशाह कोई दूसरा मुसाणा में गियोड़ो हो मिलबा। बो आयो और देख्या पाटा बंधेड़ा, उमरा कढेड़ा, बे भूतां ने पूछ्यो, रे भाई, ओ काम कुण कर्यो? बोल्यो, ई गांव में एक फौजी आयो रिटायरमेंट लेर, बीके जमीन कोनी बादशाह जी, बो बायगो। अब वो भूतां को बादशाह कहवे, रे अलबत भूत कहीजो, थांका नांव थरना कांपे लोगां का, बो जीवतो चल्यो गयो? बोले, थांके जीवतो जाबा की लाग री है, बो 100 मण बाजरा की हमरार की है, फौजी है फौजी। अब वो भूतां को बादशाह के, थांको बादशाह हूं, थांको दुख मेटबो म्हारो पहलो फर्ज है। मैं फौजी नहीं मार्या स्यूं बाजरो लेसी कुण कनूं बो? नहीं तो आई साल की लाख बंद किया तो। अब अठीने तो भूतां को बादशाह आवे फौजी ने मारबा ने, अठीने फौजी अर फौजी के घरआली उडीके है मोट बिलाव ने। अब भाई बाड़ियां ऊपर की कूदता आया गेले गेले कनावा। झूपा के गेला नार जका मां की बो मोखा मां की मोट बिलाव बड़तो ने, बठे बो भूतां को बादशाह मुंडो देर या मन में विचार कर्यो कि पहली देख ल्यां फौजी कठीने सूतो है, घरआली नहीं मर जाए बीके भरोसे। जियां ही मांयने माथो दियो और बे सोचो मोट बिलाव आयगो, घरआली तो पकड़ ली जट अर फौजी दो चार एक मचका दी मंगरा ऊपरों की। अति धीरे कोनी दी, जोर सूं दी। अर बो फौजी घाली दोय डांग, अर बो घाली बार बादशाह जी। अरे मारे मत। जणा फौजी साहब बोल्यो, रे तू कुण है? बो तो मोट मिलाव के भरोसे दी। बो बोल्यो, जणा बोल्यो, तू कुण है? बोल्यो, मैं भूतां को बादशाह हूँ फौजी। तो बोल्यो, म्हारा घरां कीं आयो? बोल्यो, मैं पूछबा आयो, एक तो वो बाजरो साबतो देणो है कि पीसर देणो है? फौजी मन में विचार कर्यो, रिप्या 2.5 लागे किला का पिसाई का है, ट्रैक्टरां के चक्कियां लियां घूमे न। अरे घरां बैठ्या गंगा आयगी न्हा ले। फौजी बोल्यो, पीस पीसर देणो है। तो बोल्यो, जट तो छुड़ाओ तो एक न्यू कहर। जियां ही फौजी के घराली जट छोड़ी, पड़तो उठतो पूग्यो मूसाणा में। आगे सगळा भूत मीटिंग बैठा मेली के आपणा बादशाह जी सोमण बाजरा री गेल छुटाबा गियोड़ा है, बांको स्वागत करस्यां। आगे जाता ही बे भूत पूछे, बो बठीने हापलडो भर रियो। काई बादशाह जी, मेट्या के फौजी साहब को लेठो? अरे बोल्यो, थाके लेठो मेटबा की लाग री है। थाकी तो सोमण बाजरो देता ही गेल छूटगी 12 मना की। म्हार कनूं घरां गियोड़ा कनूं वो फौजी पीसबा की हां और भरा ली। तो फौजी हूँ जिद्दी नहीं करणी, कई बार पीसबा की हां भरीजे। तीजा पूरा जोगी कनफाड़ा, चौथो लम्बरदार, कदे मत करजो जी ये चार जणा को विश्वास। विधवा के संग मेले नहीं जाणा, और गांव के गोरवां मोठ नहीं बाणा, गऊ गरीब को कदे नहीं सताणा, वो डूबेगा मझधार। जांगर होवे बैर पुराणा, बांगर रोटी भूल नहीं खाणा, कोस सूनी के साथ नहीं जाणा, वो देवेला दगा से मार। सिंह का खोज कदे नहीं लेणा, और घर की लुगाई ने तो भेद ही नहीं देणा। सिंह का खोज कदे नहीं लेणा, घर की लुगाई ने भेद नहीं देणा। कहवे सुखीराम हुशियार हो रहणा, मूर्ख से कदे नहीं होणा लाचार। भूल मत करजो जी ये चार जणा को इतवार। ए चार चीजां विश्वास के काबिल नहीं हुवे। प्रेमी सज्जनों, जको शोध मैं निकाल्यो, बा 17वां नंबर की चीज है कि जका की खटाई नहीं चले, बीकी जागरणां में चले। क्यों? के म्हाके तो मन्ना में 20 दिन वो काम पड़तो ही रहे। नई नई जगह जावां और नया नया ही मिले, रोजीना ही म्हाकी तो परीक्षा वे, अर्धवार्षिक और वार्षिक से बठे हो जाए है सगळी। जका आदमी की घरां तो घराली कोनी चलबा दे, गुवाड़ में गांव का कोनी चलबा दे, कबीला में भाईड़ा कोनी चलबा दे, बी आदमी का डाव लागे जागरणां में। कह तो बिन बिना धणिया का साहब भजनी दिखे दर बापड़ा हुवे ना, कोई तो है ही कोनी गेला ने क्यों ही। जो आतो ही आडो लट गेरेलो टिटोड़ा आली कथा सुणा जो एक। अरे तो टिटोड़ा आली कुण सी वे? कथा तो चंदमलिया की, हरिश्चंद्र की, नानी बाई को मायरो, और ही बोली वे बावळा। आ टिटोड़ा आली तो मैं तो थारे कनूं सुणे नाम ही। क्योंकि बिन आडो लट गेरवा हूँ मतलब रह गया भजनिया ने किया जिया पंजालिया में लिया आपां। ए 17 चीजां को खास तौर ध्यान राखणो पड़े, जणा ई भवसागर सूं बेड़ा पार हुवे और ई दुनियादारी बेड़ा पार हुवे। बोल भगत और भगवान की जय हो।